जिला प्रहरी कार्यालय पर्सा 2 जने भारतीय नागरिक के पकड़ ले बाटे। वीरगंज के लिंक रोड स्थित एक होटल में बैठल अवस्था में प्रहरी 2 जने भारतीय नागरिक के पकड़ ले बाटे। शंकास्पद गतिविधि कल सूचना के आधार में वीरगंज के बस पार्क स्थित होटल भानु प्लाजा के रूम से 2 जने के पकड़ाव कल जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक सुभाष भट्ट जानकारी देनी। उनका अनुसार पकड़ाए वाला में भारत के राजस्थान निवासी बाबूलाल आ उनकर संगे रहल दोसर 1 जने व्यक्ति रहल बानी। शंकास्पद अवस्था में पकड़ाव कैला से अभी लागू औषध कारोबारी कहे के ना मिले कह के उनकर का नाम रहल बाटे। दोनों जने संगे शोधपूछ आ आवश्यक अनुसंधान हो रहल भी वहाँ के जानकारी देले बानी। आज से टिकटॉक पूर्ण रूप में चले वाला भइल बाटे। सरकार से भादो 6 गते टिकटॉक खोले के निर्णय कैला पर भी सरकार आ टिकटॉक बीच सहमति होके ना सकला पर टिकटॉक चले सकल नहीं खे। स्रोत के अनुसार टिकटॉक और नेपाल सरकार बीच से खराब वीडियो फिल्टर करे के विषय में सहमति होके सकल ना रहे। टिकटॉक के सिंगापुर स्थित कार्यालय से आयुक्त अधिकारी सहित 3 जने प्रतिनिधि काल नेपाल आयल रहे। उ लोग काल संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय में सरकार से राखल शर्त बारे छलफल कैला बाद सरकार पूर्ण रूप में टिकटॉक खोले लागल बाटे। मंत्रालय स्रोत के अनुसार अब कुछ समय में ही टिकटॉक चलल शुरू होगी। मंत्रालय से टिकटॉक खुलावे के खातिर नेपाल दूरसंचार प्राधिकरण के चिट्ठी लिख रहल बा। दूरसंचार प्राधिकरण में मंत्रालय मार्फत चिट्ठी प्राप्त भइला में नेपाल टेलीकॉम टिकटॉक खोली। 2080 कार्तिक 27 गते तत्कालीन पुष्पकमल दाहाल प्रचंड नेतृत्व के सरकार सामाजिक सद्भाव बिगाड़ल कहत टिकटॉक पर प्रतिबंध लगैले रहे। मकवानपुर में नेपाली सेना सवार ट्रक में आग लगी भइल बाटे। मकवानपुर स्थित 7 नंबर बाहिनी अड्डा चनवन बैरक से तालीम के खातिर 18 सैनिक लेके थाहा नगर पालिका के सिमभंजांग जा रहल नेपाली सेना के ट्रक में अचानक आग लगी भइल बाटे। आज दोपहरिया त्रिभुवन राजपथ दामन शिखरकोट सड़क खंड अंतर्गत थाहा 4 कुर्सी मोड़ में पुगला बाद सेना के ट्रक में आग लगी भइल बाटे। आग लगी से एक 3436 नंबर के ट्रक जर के पूर्ण रूप में क्षति भइल बाटे। ट्रक के सापट टूटला बाद ट्रक के साइड लगावे के क्रम में अचानक आग लागल ट्रक में सवार नेपाली सेना बतैले बानी। सापट टूटला बाद डीजल टंकी में लगला बाद डीजल चू के आग लगी भइल सेना के कहनाम रहल बाटे। थाहा नगर पालिका के दमकल से ट्रक में लागल आग बुझावे के कोशिश कैला पर भी सफल ना भइल इलाका प्रहरी कार्यालय पालुंग जनैले बाटे। आग लगी में मानवीय क्षति भइल नइखे, लेकिन तालीम के खातिर ले जा रहल सामग्री नष्ट भइल प्रहरी जानकारी देले बा। धनुषा में पोखरा में डूब के 3 जने बालक के मृत्यु भइल बाटे। धनुषा के लक्ष्मीनिया गांव पालिका 7 लक्ष्मीनिया में रहल पोखरा में काल बुधवार संझिया 3 बालक डूबल इलाका प्रहरी कार्यालय सखुआ महेंद्र नगर के प्रहरी निरीक्षक सोनू कुमार शाह जानकारी दिले बानी। मृत्यु होखे वाला में अंदाजी 10 वर्षीय आदित्य कुमार शाह, अंदाजी 8 वर्षीय आयुष शाह आ 14 वर्षीय सुशांत शाह रहल उहाँ के बताइनी। डूबे वाला बालक सब महावीर शाह के 3 बेटी के जेठ बेटा सब रहल प्रहरी निरीक्षक शाह बतैले बानी। गुणस्तरहीन घी तथा अन्य बेकरी पदार्थ उत्पादन कैल आरोप में वीरगंज के एक बेकरी उद्योग में सीलबंदी कैल गेल बाटे। बुध के वीरगंज महानगर पालिका 15 भेड़ियाही में रहल श्री राधा बेकरी रिपैकिंग उद्योग में सीलबंदी कैल गेल बाटे। उद्योग से गुणस्तरहीन घी तथा अन्य बेकरी पदार्थ उत्पादन कर रहल कह के उपभोक्ता हित संरक्षण मंच नेपाल के उजूरी के आधार में छापामारी कैल गेल रहे। वाणिज्य कार्यालय खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालय वीरगंज एवं उपभोक्ता हित संरक्षण मंच के संयुक्त टोली उद्योग में छापा मारले रहे। उहे क्रम में उद्योग से उत्पादन भइल गुणस्तरहीन घी तथा अन्य बेकरी पदार्थ सब समेत मिलल रहे। उद्योग से गुणस्तरहीन सामान भेटला बाद तत्काल टोली उद्योग में सीलबंदी कैल जनैले बाटे। 2072 साल के भूकंप से गिरल धरहरा के पुनर्निर्माण संपन्न होके के अवस्था में पुगल बाटे। 3 वर्ष पहले 2078 साल के बैसाख 11 गते ही प्रधानमंत्री केपी ओली उद्घाटन कैल धरहरा के अभी पूर्ण रूप में निर्माण संपन्न होके के अवस्था में पुगल बाटे। आवे वाला आसीन 3 गते से सर्वसाधारण सब धरहरा चढ़ के काठमांडू के दृश्य अवलोकन कर सके के मिली। शहरी विकास मंत्रालय से आसीन 3 गते से सर्वसाधारण के खातिर धरहरा प्रवेश खुला करे लागल बाटे। ऐतिहासिक संपदा भइला पर भी पिछला बेरी पुनर्निर्माण कैला पर धरहरा के बहुउपयोगी आधुनिक भवन के रूप में दिहल गइल बाटे। धरहरा के 3 तला तक सवारी पार्किंग स्थल रहल बाटे, जौना मध्य पहिलका ताला सर्वसाधारण के खातिर पार्किंग करेला खुला कैल गेल बा। पुराना धरहरा से समेटल क्षेत्र विस्तार करके गोसवारा हुलाक टक्सार विभाग नेपाल बैंक आ सुंधारा रहल क्षेत्र के भी एकीकृत रूप में विकास कैल गेल बाटे।
राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासोपा के मध्य प्रदेश विस्तारित बैठक सर्लाही के लालबंदी में शुरू भइल बाटे। बैठक में केंद्रीय सभापति रवि लामी छाने, उप सभापति एवं सांसद डॉक्टर स्वर्णिम वाग्ले, कार्यवाहक प्रवक्ता एवं सांसद मनीष झा लगायत नेता लोग सहभागी बानी। प्रदेश समिति के पदाधिकारी या सदस्य, विभाग के प्रमुख आ सदस्य तथा जिला संयोजक आ सह संयोजक लगायत करीब 300 नेता कार्यकर्ता बैठक में सहभागी भइल एक नेता जानकारी दिले बानी। सभापति लामी छाने 2079 के निर्वाचन के उम्मीदवार संगे भी अलग छलफल करे के कार्यक्रम रहल। बैठक में सहभागी कार्यवाहक प्रवक्ता मनीष झा बतैले बानी। धनुषा के ढलकेवर स्थित सब स्टेशन के पावर ट्रांसफार्मर में समस्या भइला पर जनकपुर क्षेत्र के विद्युत आपूर्ति प्रभावित भइल बाटे। ढलकेवर सब स्टेशन में रहल 132-33 केवी 63 MVA क्षमता के 2 गो पावर ट्रांसफार्मर मध्य यह मंगर के संझिया से एगो में समस्या आयल बाटे। 2 गो ट्रांसफार्मर से करीब 900 MVA भार लोड आपूर्ति हो रहला में एगो में समस्या आइला बाद 30 MVA लोड काटल गइल बाटे, जौना के कारण धनुषा के जनकपुर धाम, यदु कुआं, धनुषा धाम, सखुआ, महोत्तरी के जलेश्वर, गौशाला, बर्दीवास, सिंधुली के विमान लगायत क्षेत्र के विद्युत आपूर्ति प्रभावित भइल बाटे। प्राधिकरण मध्य प्रादेशिक कार्यालय के निर्देशक मुनिन्द्र ठाकुर से ट्रांसफार्मर बिगड़ला के कारण प्रभावित भइल विद्युतीय आपूर्ति के नियमित करेला भारत के सुरसंड से 33 के भी प्रसारण लाइन से लेवल जा रहल बताइनी। एक डॉक्टर के बलात्कार आ हत्या बाद न्याय के मांग सहित हफ्तों तक चलल विरोध प्रदर्शन बाद भारतीय राज्य पश्चिम बंगाल बलात्कारी के मृत्यु दंड देवे सके के कानून पारित कैले बाटे। अगस्त 9 में स्थानीय राजधानी कोलकाता के एक सरकारी अस्पताल में 31 वर्षीय डॉक्टर के खून से लथपथ भइल लाश मिलला बाद पश्चिम बंगाल में विरोध प्रदर्शन शुरू भइल रहे। राज्य विधानसभा से पारित कैले, लेकिन राष्ट्रपति से अनुमोदन होके के बाकी कानून महिला विरुद्ध हिंसा के दीर्घकालीन मुद्दा प्रति आक्रोश व्यक्त कैले बाटे। कानून बलात्कार के खातिर सजाए के वर्तमान के 10 वर्ष से लेके आजीवन जेल व मृत्युदंड तक के सजाए तोकले बाटे। महिला डॉक्टर के हत्या बाद डॉक्टर लोग हड़ताल कैलक आ भारत भर हजारों सर्वसाधारण के समर्थन में जुलूस निकालल गई। अब डॉक्टर लोग काम में लौट चुकल बाटे। भाजपा राष्ट्रीय स्तर में सत्ता में भइला पर भी पश्चिम बंगाल में विपक्ष में बाटे। भाजपा आ AITC दोनों राज्य कानून के समर्थन कैले बाटे। बांग्लादेश के अपदस्थ प्रधानमंत्री शेख हसीना विरुद्ध थप 2 गो हत्या के मुद्दा दर्ता भइल बाटे। ई संगे उनका विरुद्ध दर्ता होखे वाला मुद्दा के संख्या 94 पुगल बा। उ मध्य अधिकांश विद्यार्थी आंदोलन के क्रम में मृत्यु भइल सबके परिवार सबसे दर्ता करावल मुद्दा रहल बांग्लादेश के मीडिया सब उल्लेख कैले बाटे। जुलाई 19 में ढाका के एक व्यक्ति के हत्या कैल आरोप में हसीना आ अन्य 26 विरुद्ध काल्ह मुद्दा दर्ता करावल गइल बाटे। ई मामला में पूर्व गृह मंत्री असदुज्जमान खान, अवामी लीग के महासचिव ओबैदुल्लाह कादिर लगायत पार्टी के बहुत नेता तथा कार्यकर्ता सब आरोपित बाटे। देश में आंदोलन रखला बाद खुद असुरक्षित बनला बाद हसीना राजीनामा देके अगस्त 5 में बांग्लादेश छोड़ले रहनी। वहाँ के अभी हाल भारत में रह रहल बाड़ी।